तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, प्रपोज डे आने वाला है, तो आप मन ला मैं बताहूँ कि लड़की ला कैसे प्रपोज करना चाहिए, ठीक है? Now watch me. Excuse me. का होगे? मैं तुमको कुछ बोलना चाहता हूँ। का होगे, बोल। I love you. भाग रे रोगहा, शकल देखे तो। ये तरीका फ्लॉप होगे त का होही? मोर पास दूसरा तरीका और है। Now watch me. Please यार, तोर पाँव पड़त यार, प्लीज यार, प्लीज यार, प्लीज यार, प्लीज सेट हो जा यार, प्लीज। कैसे करथस रे? मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। आज प्रपोज डे हरे ना, तेकर सेती कहत हँव, मैं सिर्फ और सिर्फ तोर से प्यार करथँव अउ ककरो से नहीं। बन गे वीडियो। छोटे, ले एला। ये वीडियो ला शीला, मुन्नी, बुधियारिन, मंटोरा सब ला भेज दे। वैलेंटाइन डे के आत ले त एक झन न एक झन सेटिंग होहीच यार। Happy Valentine day baby. तो मोर गिफ्ट कहाँ है? है ना पगली, लाए हँव मैं हा। ये दे। मैं तोला बिमल खवइया दिखथँव? अरे बेबी, मैं प्यार से लाए हँव तोर बर। मैं तोला बिमल खवइया दिखथँव? मैं राजश्री खाथँव, राजश्री। सवाश्री, बिमल खाबे कि खाबे राजश्री? एक ठन मिला। सोचे रहेंव कि दू शादी करहूं करके, एक झन अगर पीटही त एक झन तो बचाहीच। फेर रात के सपना आए रिहिसे कि एक झन धरे रिहिसे अउ एक झन पीटत हे। तोरे मीठे में का करत हस? समोसा खात हूँ। काश मैं समोसा के आलू होतेंव। मैं आलू निकाल के फेंक देता हूँ। भैया, भैया, मोर गुरुजी आथे, जल्दी छुप जा। काबर जी? मैं तोला मर गे कहिके एक हफ्ता के छुट्टी ले पारेंव। हे संगवारी हो, मोर दोस्त ला यकीन हवय कि एकर सेटिंग ह मोर साथ सेट हो सकत हे, ओकरे मोर नंबर ला ब्लॉक करवा दे हे। जब भी मैं गर्लफ्रेंड के तलाश में निकलथँव, एक अउ बहिनी के साथ लौटथँव। मोर बहिनी के लिस्ट अतका लंबा हो गे हे। अबे आत रे। काय बे? त तैं कइसे दिखत हस बे? अमीर हो गे ना बे, त तुंहर असन गरीब कर अइसे सीधा मुंह बात नइ करन हमन। त ओतेक दिन ले कहाँ चल दे रहेस रे? ममा गाँव गे रहेस का? बोल बरबट्टी। बरबट्टी। चल भट्टी। बोल मखना। मखना। ए ले चखना। तो चलो संगवारी हो, देखथन कि मैं काखर टाइप दिखथँव। तो चलो देखथन। अबे साले। दोस्तों, एक बहुत जरूरी सूचना है। एक छोटे से बच्चा, जेकर उम्र है 3 साल, नाम है छोटू, रंग है थोड़ा गोरा, बेचारा 9 बजे से अपन घर ले गायब है। त जेन कोई भी मिलही, कृपया ओकर कुला धोवा दा। टट्टी करके भागे साले, ओकर माँ ह खोजत, बिकट हरामी हवय। अरे, जब प्यार ही नहीं रिहिस, त बता देते। जबरन संगवारी मन के आगू में भैया के का जरूरत रही? कि अब हिम्मत नहीं है फिर से दिल लगाने की, मैं टूटे दिल को सी करके आया हूँ। और मैडम जी, थोड़ी सोशल डिस्टेंस बना लो मुझसे, एक तो मैं पैदाइशी बदतमीज और ऊपर से पी कर आया हूँ।